ये हरे शरबत पानी, अब मैं अपन नानी ल पियात हव। मोर अम्मा हे, छोटे अम्मा हरे। तो संगवारी हो, देख सकत हा सुस्का भाजी कैसे रहिथे, ये देख सकत हा, ये हरे सुस्का भाजी बनात हे कुंती। रे फूल सही दिलिया वचन तोड़बे, नी तो चाब दूहूं टूरी निपोर के। तो संगवारी हो, ओकर बाद मोर पूजा करे के टाइम आइसे, और मैं भी दीदी के पूजा करे टीका चंदन लगाए संगवारी हो, और भैया के मैं तो जय जोहार संगवारी हो, हमर मन के नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, आज हमर घर बहुत खास होने वाला है, क्योंकि बहुत मजेदार हो रही और अच्छा भी लगही। आज हमर यहाँ जो मोर दीदी हवय ना, जेला तुमन वीडियो में हमेशा देखते रहिथा, वो दीदी के आज हवय गोद भराई। हाँ। तो गोद भराई होही, तो हमर यहाँ जो दीदी के मायके से हवय, सब जने आए हैं, अम्मा है, नानी आए हैं, सॉरी, दादी आए हैं, भाभी आए हैं। और एकर अलावा संगवारी, हमर जो चैनल है, ओकर अभी 100 जो सब्सक्राइबर है, हो चुके हैं। तो ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। ये सब आप मन के मया दुलार के ही वजह से संभव हो पाथे, अन्यथा हमर मन के छोटे मोटे जो त्रुटिपूर्ण वीडियो रहिथे, तेला कौन देखतिस। बाकी आप मन अइसने मया दुलार बनाए रहिहा संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन ला थोड़ा से दिखाथन जो हमर छत्तीसगढ़ के संस्कृति, जेमा गोद भराई कैसे होथे, तेला थोड़ा से आप ला दिखाए के कोशिश करबो। वीडियो म अंत तक बने रहो और वीडियो ला स्किप मत करिहा संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकत हो, मैं लेके जात हूँ मेहमान मन के लिए नाश्ता। हालांकि मोरो मन म लालच है संगवारी हो, खाए महूं ल मिल जातिस, लेकिन कैसे करबे, मेहमान मन भगवान के रूप होथे और यही भगवान मन के वजह से मैं आखिरी में खाए नहीं पाया संगवारी हो। मोबाइल में देख के बुआ यहाँ आए हो, कह दे, ए छाया, ए छाया, एती चिमटा दे धर के गला ला। संगवारी हो, ये हरे शरबत पानी, अब मैं अपन नानी ल पियात हव। तो संगवारी हो, देख सकत हा, आज हमर घर में मस्त माहौल हवय, अच्छा लगत हे, सब कोई आए हे त, और बहुत ही अच्छा लगत हवय। अब एदे हमर मन के खाना पीना बने चलत हे। तो मइके के मन ला का का सब्जी खवात हा आज? आज हमन बनाए हवन, चिकन बनाए हन, हाँ। अउ पनीर मटर, अउ भाजी। का भाजी पता है? का? तिवरा भाजी, सुकसा भाजी। अच्छा, अच्छा। सब झन के डिमांड है कि भाजी खाबो करके। हाँ। तो सुकसा भाजी बनाए हन। ऐसे का? हाँ। तो कैसे लगत हे अभी? अभी तो बहुत गर्मी लगत हे। तो संगवारी हो, देख सकत हा सुस्का भाजी कैसे रहिथे, ये देख सकत हा, ये हरे सुस्का भाजी बनात हे कुंती। रे फूल सही दिलिया वचन तोड़बे, नी तो चाब दूहूं टूरी निपोर के। मैं सुड़ा तो चमकता सब। जय जोहार संगवारी हो, मैं आप मन ला मोर मइके के मन करा मिलवाना चाहत हव। मोर अम्मा मन आए हे, भाभी मन हा, दादी मन हा। चलाओ, मैं दिखात हव कोन कोन हरे त। ए हा मोर अम्मा ए, छोटे अम्मा हरे। ए हा मोर माँ ए। ए हा मोर दादी ए। अउ ए हा मोर बड़े भाभी ए। अउ ए हा एखर बेटी हरे। ये कोन हरे? ए हा मोर छोटे भैया के बेटी ए, मंजली माया, भतीजिन। अउ दे हरे मोर दीदी, बड़े दीदी, बड़े बहिनी। अउ ब्लॉग में देख सके हो। हाँ, अउ ब्लॉग में देख चुके हो एला। अउ आ रही सवाय। तबीयत ठीक नहीं है। हाँ, अभी फिलहाल तबीयत खराब है, तेखर वजह से थोड़ा चेहरा डाउन भी हवय। ए हा मोर छोटे भाभी के बेटी है, माया के बहन, बड़े। पिलाथे चाय, सब झन ला चाय पियाही। लाल चाय। ए हा मोर छोटे भाभी है, और दो झन भैया है, ओकर छोटे भैया यहाँ के हरे है। हाँ। ए मोर भतीजिन ए, सबसे छोटे, तीन बहन है इमन हा, आराध्या, माया और ललिता, छोटे भैया के बेटी है। ए, क्या घुमेला, घुमा हस, हैं? ओ दे देख। तो संगवारी हो, हमन तैयारी करत हे, बहुत लेट हो गिस हे। ओकर बाद हमन के पूजा पाठ चालू होइस हे। छत्तीसगढ़ में ऐसे नहीं होथे संगवारी हो, देख सकत हा, अम्मा बहुत खुश हे, दीदी भी खुश हे। तो मजा आवत रहिस हे देख के हमन ला, काहे कि गोद भराई आए रहिस बाबू, और ये हमन के पूरा फैमिली हरे। अभी अम्मा ह करत हे, अभी दे फूल धराइस हे और हमारे छत्तीसगढ़ में जैसे कि शुभ काम के लिए पीला चावल ज्यादा रथे। अउ ये रही संगवारी हो रोटी, जेला लेके आए अम्मा मन ह, खीर हे और सात प्रकार के रोटी, जैसे कि अरसा, भजिया, पूड़ी, सलौनी, तो संगवारी, छत्तीसगढ़ में वैसे भी ठेठरी खुरमी फेमस है, तो वही रोटी खवाए बर आ रहिस हे। और देख सकत है सबके चेहरा में स्माइल है। और अम्मा तो भाई बेटी दमांद ला खवा के बहुत खुश हेवय। और ये हरे संगवारी हो, हमर मन के जो सासू माँ हरे, और यह भी हमर मन के, यानी कि दीदी के मस्त से, और ये रहिस बाबू, और सब झने खवाइस, बाबू ह खवात हे दीदी और भैया दोनों झने ला। और चलत हे संगवारी हो, देख सकत हा, बहुत ही अच्छा लगत हे, आनंद आवत हे, सब बहुत खुश हे और सबके चेहरा में स्माइल हेवय। तो संगवारी हो, देख सकत हा, भाभी खवात हे रोटी, ओकर बाद का बोलथे, लइका मन ह पूजा करबो कहत हे, और हमन हर सबसे लास्ट में करबो। अउ कितना खुशी होथे हो दीदी? लइका मन ह देख सकत हे संगवारी हो, बहुत उत्सुक हे। तो संगवारी हो देख सकत हे, भाभी ला आज अच्छा से देवे आशीर्वाद भाभी ला। अब भाभी भी आशीर्वाद देथे भैया ला। अब हमर जो दीदी हवय, बड़े दीदी, अब हमर जो बड़े दीदी हे, तो संगवारी हो देख सकत ह, दीदी जैसे पूजा करे बर भिड़िस, लाइट गोल हो गिस, टमड़ाउल हो गिस, सब एती ओती, सब उथल पुथल खोजत रहिस, मोबाइल कहाँ है, मोबाइल कहाँ है बोल के। तो संगवारी हो, ओकर बाद मोर पूजा करे के टाइम आइस हे और मैं भी दीदी के पूजा करे टीका चंदन लगाए संगवारी हो, और भैया के मैं ऐसे दूर से चावल छीटे हूँ। ओकर बाद में दीदी ला मैं खवात हूँ रोटी। तो फिर दीदी ला रोटी खवाए के मन रहिस हे, अब मोर खुद खाए के मन होत रहिस संगवारी हो, लेकिन मैं का करब, पहले दीदी ला खवाना जरूरी रहिस हे, फिर आशीर्वाद लिए हूँ। तो फिर देख सकत ह संगवारी हो, ये हरे मोर मिस्टर, जो कि वो भी पूजा करत हे और थोड़ा फनी, एकदम कॉमेडियन हवय और सबके घर में लाडला भी है। देख सकत ह, पाँव आशीर्वाद लेवत भी, आशीर्वाद देवत भी है। धन्यवाद, सब झन आए हो टाइम निकाल के, ओखर लिए पानी पसिया भीग जा। गोद भराई के रसम पूरा हो गए। चैनल ला सब्सक्राइब कर दिहा, वीडियो ला लाइक कर। अउ आप मन भी आवा हमर यहाँ खाना खाए बर। गोद भराई के रसम पूरा हो गए, अब खाना वाना चलही, तो आप मन भी आवा।